आईफोन खपे जैसे उनके टेस्ट करे सके, आईपैड खपे, पर माली हालतूं अहिड़ियूं न आहिनि जो ये सब शयूं अरेंज करे सघजनि। पोइ जेकॾहिं केरु सपोर्ट करणु चाहे त पोइ उन ते बि आराम सां अची सघे थो। कम तमामु घणो आहे ऐं जेकॾहिं अंदाज़नि इन ते केतिरो ख़र्चो ईंदो, जो खोड़ असांजा अहिड़ा ॾिसंदड़ हूंदा, ही त अवां पंहिंजे लाइ कोन पिया कयो, पंहिंजे रहबर लतीफ़ जे लाइ पिया कयो, उनजे पैगाम खे सो केतिरो एतिरो ख़र्चो हूंदो, छो जो एतिरा सिंध में मुख़ैर माण्हू वेठा आहिनि पंहिंजे लेवल ते, मुख़्तलिफ़ सरकारी इदारा आहिनि जिन जी इहा ज़िम्मेवारी उहे त न पिया कनि पंहिंजे, अवां कयो पिया, तव्हांजो सपोर्ट थियणु खपे। सही अंदाज़ो मार्केट जे हिसाब सां आहे, कॾहिं अॻिते पोइते थींदो रहंदो आहे, पोइ 4-5 लख रुपए ताईं थी वेंदो इहो। इहो केॾो रक़म, माना एॾा पैसा कोन, 4 करोड़ खां वधीक नाज़रीन सिंधियुनि जी पॉपुलेशन रुगो हिन सूबे में जेकॾहिं आहे, उनमें 4 लख नथिंग। हिकिड़ो माण्हू बि जेकॾहिं अवां मज़ा को बि अॻिते ईंदो थी नौजवान जेको आहे अञा ज़बरदस्त कमु कंदो, ऐं आईफोन में बि अवांखे प्लेटफॉर्म ते असांखे एप्लीकेशन मिली वेंदी ज़बरदस्त।